क्षिति जल पावक गगन समीरा, पंच रचित यह अधम शरीरा। ये मनुष्य के शरीर ह पांच तत्व से बने हे। अउ पांच तत्व का हे? धरती माने मिट्टी, हे नी? अउ आकाश, आकाश माने खाली स्थान। धरती से, आकाश से, अग्नि से, हवा से अउ पानी से, ये पांच चीज से शरीर ह बने हे। त ये पांचों में का ह मरथे जी? सोचो भला, पांचों तत्व में का चीज ह मरथे? हवा ह मरही का? हवा कभी मरथे? देखे हो हवा ल मरत? ए साल हमर गांव के आधा हवा मर गे हे गा, सांस ले बर तकलीफ होवत हे, कम लागत हे, अइसे कभी सुने हो? ये दुनिया में जतका हवा हे, ओतकेच रही, वो रत्ती भर भी मरने वाला नहीं हे। भले कोनो जगह तीव्र गति से गरेरा सही चलही, त कोनो जगह बिल्कुल मध्यम चलही, ये बात हे। पानी कभी मरही जी? दुनिया में जतका पानी, वो कभी मरने वाला नहीं हे, रत्ती भर भी नहीं मरे। हाँ, भले इहाँ सूखा हो जाही, अकाल हो जाही, त कोनो जगह अतिवृष्टि हो जाही, यहाँ के बह के उहाँ भले चले जाही, वो पानी ह बर्फ के रूप में, गैस के रूप में भले बदल जाही, लेकिन मरे नहीं। ज्यों त्यों। अच्छा, अग्नि कभी मरही? हैं? दोनों हाथ ला रगड़ो तो अभी अग्नि पैदा हो जाही। दू ठन लकड़ी ला रगड़ो, अभी अग्नि पैदा हो जाही। एक पत्थर से दूसर पत्थर ला ठोकर मारो, अभी अग्नि पैदा हो जाही। अग्नि सर्वत्र व्याप्त हे, पानी सर्वत्र व्याप्त हे। अइसे मुट्ठी बांधो ना, पानी आ जाथे नहीं? हैं? तो पानी सर्वत्र हे, अग्नि सर्वत्र हे, हवा सर्वत्र हे, ये कभी मरने वाला नहीं है। अच्छा, मिट्टी कभी मरही? रत्ती भर भी मिट्टी ह मरने वाला नहीं हे। भले उड़िया के, बोहा के, अंते तंते भले चल दिही, लेकिन मरे नहीं। अब आकाश ह कभी मरही? ये तो दिखत हे खाली स्थान, आकाश वो मरही? वो कभी रत्ती भर भी छोटे होने वाला नहीं है। तो सज्जनों, ये पांचों चीज ह जब मरबे नहीं करे, तो पांचों तत्व से हमर शरीर बने हे, शरीर भले कैसे मरही? नहीं मरे। असल में का हे, जीव ह जब ये शरीर ले निकलथे ना, तो ये शरीर में जो पांच तत्व हे, वो अपन अपन स्वामी में जाके मिल जाथे। शरीर में जो मिट्टी तत्व हे, वो मिट्टी में मिल जाथे। ये शरीर में जो हवा भरे हे ना, वो आकाश के हवा में मिल जाथे। ये शरीर में जो खाली स्थान हे, वो खाली स्थान में मिल जाथे। अउ ये शरीर में जो अग्नि हे, वो सूर्य में जाके मिल जाथे, काबर वो उहें से पैदा होय हे ना। अब पानी तत्व हे, वो पानी में मिल जाथे जी, मरे कहीं नहीं, वो जहाँ जहाँ से आय रथे, उहें जाके मिल जाथे। अंते मिलबे नहीं करे वो। हाँ, मिट्टी ह मिट्टी में मिलही, पानी ह पानी में मिलही। नहीं तभी ते, माने, देखो ना भाई, प्रमाण करके देखो। माटी ल उठा ले, अइसे उठा के जोर से फेंक ऊपर डहर। कतको तनिया फेंकबे, कतको दूरिहा ल जाही, आखिर में इहें गिरही, गिरही नहीं? का बोले, यहीं से पैदा होय हे ना, तेकर सेती इहें जाही, वो डहर नहीं जाय। दिया ल बार, नहीं चूल्हा म आगी ल बार, कति डहर बरथे? ऊपरे डहर बरथे, अइसे नहीं बरे, खाल्हे डहर नहीं बरे, ऊपर डहर। काबर? ओकर स्थान ऊपर में हे ना, सूर्य देव हरे, तेकर सेती उहें जाके मिलथे। पानी ल कोनो करते रितो कति डहर जाही, उतारू डहर जाथे। काबर ओकर ठउर ह उतारू में हे ना का, समुद्र में हे, हे नी? तेकर सेती उहें जाथे मिलथे किसी भी तरीका से। तो ये पांचों तत्व हे, तेन अपन अपन मूल स्थान में, अपन अपन स्वामी में जाके मिल जाथे गा, मरे नहीं। जैसे ढंग ले सोना हे, 1 किलो सोना हे तो सोना चाहे नहीं, अब आधा किलो हे तो चांदी थोड़े कबे ओला। आधा किलो हे तभो सोना हे। अउ उही ल छोटे छोटे टुकड़ा करके वो गहना बना डरे जी। फूली हे, खिनवा हे, नथली हे, झुमका हे, बाली हे, पैजनी हे, करधन हे। नाम भले अलग अलग होगे, डिजाइन अलग अलग होगे, लेकिन असली में वो सोना तो आय रे भाई। आकार ह, नाम ह बदल गे। अउ उही मान ले पुराना होही, टूट फूट जाही, लेके तैं बेच।